रोवा के हमारे चैनल उत्तम भोजपुरिया मूवी रिव्यू में स्वागत बा। तो आज हम लेके आ गए बानी गिनी वेट सनी 2 मूवी रिव्यू। तो मूवी अच्छा है, हम देखनी है, काफ़ी अच्छा मूवी लगे हमारा। और मूवी की कहानी ये बा कि धोखा मिल जाला, उहे निभा निभी वाला कहानी बा जो कि बॉलीवुड में चलत आल बा। तो ई मूवी में का है ना कि लड़का के बना रहे चैंपियन, मतलब कुश्ती करते हैं वो, ओका बना रहे चैंपियन। और वो जो बा ना फंस जाला बेचारा, वो बस से जाला, अपन जो है सपना पूरा करा जाला, लेकिन वो एक लड़की के चक्कर में फंस जाएला। मतलब का होला ना कि एगो लड़की है लिया जो कि आदमी के जो बा पर्स चुरावे की कोशिश कर लिया, लेकिन वो लड़का ओकर हाथ पकड़ वाला और सबके लगला कि लड़का छेड़खानी करता और वो भाई फंस जाला और ओकरा पे जो बा केस हो जाएला, जेकर वजह से वो अपन सपना पूरा करे ना जा पावला और वो पूरी तरह से बेरोजगार हो जाएला। और फिर ओकर जो पिताश्री बा न सनी के, वो जो बारन दुकान खोल के दे दिलन और वो चलावे लगला। तो जब ओकरा पे केस हो जाला तो ओकर शादी भी होना मुश्किल हो जाएला और शादी हो ही ना पावला। पूरा कोशिश करेलन पापा उनकर, लेकिन शादी हो ना पावला। तो पूरा कोशिश करे के बाद वो जो बारन झूठ बोलन कि लड़का वेल सेटल बा, हाई नौकरी करला, ओकर ई बा ऊ बा, ई झूठ बोल के पेपर में छपवावलन। तभी एगो लड़की है लिया जेकर नाम रहला गिनी। तो ओकरो शादी ना होला, बहुत रिश्ता ओकर कट जाला, छट जाला और शादी ना हो पावला। तो वो भी झूठ बोल दिया कि हम इतना पढ़ा लिखा नहीं थी। और लड़का जो रहा है ना सनी, पढ़ा लिखा ना रहे ज़्यादा, लड़की पूरा पढ़ा लिखा रहे, लेकिन वो झूठ बोलत कि हम पढ़ा लिखा नहीं थी और हम यूट्यूब चलाऊनी। तो थोड़ा बहुत कॉमेडी के भी तड़का रहे मूवी के अंदर, थोड़ा बहुत इमोशनल भी रहे मूवी के अंदर। और जो है ना लड़का, वो लड़की के एगो हरकते से गुस्सा हो जाएला और ओकरा से दूर हो जाएला। जब दूर हो जाएला तो लड़की के बाद ओकरा बारे में पता चल जाला कि सारा झूठ बोले रहे हैं हमारा से। और लड़का के भी पता चल जाला कि लड़की हमसे झूठ बोले रहे और दोनों अलग हो जालन। और डिवोर्स जब हो रहा तो ओकर बाद मज़ा ही आ जाला। ओकर बाद पूरा दिखावला, एकदम मस्त चीज़ दिखावला जो कि आप लोगों का हम ना बता सकी नी, आप लोगों के जाकर थिएटर में जाकर देखे के पड़ी। तो मूवी सही रहे, आप लोग देख सकेनी, वह निभा निभी वाला रहे, लेकिन सही कहानी लगे हमारा। तो आप जाइए और जाकर देखिए, आप लोगों को जरूर मज़ा आए। तो आज के लिए इतना ही बा, अगला मूवी में फिर से आप लोगों से मिलम। चलिए, गुड बाय।